इज्जत कइल कम कर देनी जा तो हमनी के समाज में उआवल कम कर देली। अनुपमा अच्छा गायिका लेकिन ई काम मत करो का भैया हमनी से लड़ो तारू तो फिर हमनी के शिकायत तू यूट्यूब पर न करवाइबू कि फिर हमनी के कोनो लड़की के बेइज्जत करत नहीं जा। हमनी के तो तारे के संग गावा के विकी तिवारी ना रहिते तो तारे के भोजपुर बिहार में के जाने। विकी तिवारी के तारा पांव पखारे के चाहिए। आज तुम मिनटे मिनट लड़ो तारू ये हमारा अच्छा ना लगला, बड़ी दुखित बनी। अच्छा गायिका बाड़ू अभी और तारा मेहनत करे के पड़ी। ये तो राज ने का करी है हे महथिन माई अगर बाउर चढ़ई हलो तो चैनल ले बीती है लोग हां एगो ही तरी माई अब बेटा के लड़ाई होत रहे चंदन ओकर नाम लेने की गायिका चाहिए। अदिति अच्छा गावली का बेर से नो लेकिन परफॉर्मर ही हो अच्छा ही हो लेकिन इतना बहस कर जाना तरह अब एक गोड़ जमीन पर धरात नहीं खे। बाकी हमनी के साथे देव जा ब्यास ब्यास मत करो चुप रह अभी सीख न तो झूठो के रेल देव के बेल ना हो। बाकी बोलो लो गुनाह बा इज्जत करो तनी आजो जीवन भर करो ध्यान रही बात को तू गारा गारी करो तारू हमनी के तो जमोग्राम इतना सुंदर आज लड़की लड़की के दू गोला भइल कितना मजा आइल हा। आज ले जीवन में हमारा मजा नहीं खेल प्रीति आज इतना मजा आइल अदिति के अकाव्या के सुन के आई मिनटे मिनट अंगुरी भीरावती अरे यही तरी अब कहे के परिना कही थी एगो बिस्तर पियत रहे तो बेटा कहने के माई ले ध के कबाल दे तो माई कहते कि बेटा पियो अब पी के जियो इतना दिन से तहर बाबूजी कबारत कबारत थक गइल अब तू चल कबारे खातिर कि मरही के बाटे तो अरे मुआ दो न जान से कह के मुआ लू नजरिया के खाली हम माहौल के साथ करत नहीं अभी गीत संगीत बात में होई जब तक रौरा सब रुकल बानी कहे के मुआ वेलू नजरिया के बात से कहे के मुआ वेलू नजरिया के बात से वायरल लिखे भले आज करा देते एगो लय गौले रहनी कि पति के मरम सती जनी है सतभतरी में हरिया का जानी। आज वही लय पर नया सुनावत तनी जे घर खर्चा चलत बा इज्जत बेच के जे घर खर्चा चलत बा इज्जत बेच के ओह के माला पहना अपने जख्मी जी से पूछ लिया कि हमारा आग्रह कैल चंदन के आग्रह कैल कि आज जख्मी जी के गीत पर तेज बनत रह ना तो दूसरे के गीत पर बनत रहलू। आज तू लड़ावले बाड़ू मुँह दुखित बनी हम आगे बढ़ल बाड़ू खुश बनी बाकी मुँह मत लड़ाव घर से निकललू सजी सवार के बुद्धि भेल कइले बा
बुद्धि फेल कइले बारू बुढ़वा जवान के कहे के मुआवेलू नजरिया के सुना देव सतीश भैया तुरंत सिकरिया के भगना गोपालपुर के हमारा सतीश पांडे भैया बहुत बहुत आशीर्वाद। बगल में गांव मनियर हो हमारे भाई बहनी शशि ओझा जी कोनो कारण को सुनाई नहीं है कोई सारा माई जाई मोरी तहरा टोन पे चंद के भी मिलल बा मोराई तो से लो हल चल गोलू के हल चल गोलू के गोलवट दी मान के अरे कहे के मुआवेलू तनी विकास बाबा चौगुन बजा दे कि कहे के मुआवेलू अरे नजरिया के बाल से कहे के मुआवेलू